नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंडियारो खां ख़बर ॾींदा हलूं त क़माडेरो कंडियारो लिंक रोड जे गुज़रियल 4 साल खां मरमत न थियण ऐं हंधा उखड़जी वञण खिलाफ़ ऑल पार्टीज़ अलायंस जे UI समेत इलाइक़े जे 20 खां वधीक ॻोठनि जे ॻोठाणनि जो क़माडेरो खां 10 किलोमीटर पैदल मार्च करे कंडियारो शहर जे मुख्य स्टार चौक ते एहतिजाज मुज़ाहिरो करे धरणो आयो वियो। इन मौक़े ते अॻुवण मौलाना रमज़ान ख़ासकेली, ज़फ़र खोसो, मुफ्ती वली अल्लाह, एजाज़ अहमद अबड़ो, बख्शल अब्बासी, अकबर अब्बासी, अनवर सोलंगी, अब्दुल गफ़ार अब्बासी ख़िताब कंदे चयो त गुज़रियल इलेक्शन में PP जे MNA ऐं MP कंडियारो खे कचे वारे इलाइक़े जे माही जा भाण ऐं कमालडेरो खे ॻंढंदड़ 10 किलोमीटर जे तहमीरात जा ख्वाब ॾेखारे कामयाबी हासिल करे पोइ हाणे रोड जी तहमीर न पियो करायो वञे, पर हाणे मिलण लाइ तयारु न आहे। हिननि चयो आहे त हिन रोड सां हज़ारे ॻोठ अची वञनि था जितां अंब, लीमो ऐं ॿिनि शयुनि जो कारोबार थिए थो, पर रोड जी हालत ख़राब हुजण सबबि मिंटनि जो सफ़र कलाकनि में थिए थो। एहतिजाज बावजूदु को बि खड़तेल न पियो निकिरे। हिननि मुतालबो कयो त रोड जी तहमीर जो कमु फौरी तौर ते करायो वञे, इलाइक़े जे अवाम खे सुख जो साह खणण ॾिनो वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, YouTube पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।